اس کے بارے میں کچھ پتا نہیں تھا کہ وہ کہاں ہے، لیکن اسے اپنی ماں کے فون پر بار بار کال آ رہی تھی۔ پھر ہم اس کی ماں کی آواز سنتے ہیں جس میں وہ کہتی ہے، برا کرم گھر آ جائیں، چاہے اب کہیں بھی ہوں۔ اس کی ماں اسے بتاتی ہے کہ کچھ دن پہلے میری بیٹی کی زندگی میں ایک لڑکا آیا، لیکن وہ اسے دھوکہ دے کر بھاگ گیا، جس کی وجہ سے وہ صدمے میں ہے۔ وہ کہتی ہے، پلیز بیٹی گھر چلو، کوئی غلط قدم نہ اٹھاؤ، تمہیں کچھ ہو گیا تو میں زندہ نہیں رہ سکوں گا۔ وہ لڑکی اب تک اس کی جان لے چکی تھی۔ اس کا جسم پولن سے ڈھکا ہوا نظر آتا ہے۔ پولن ایک پیلے رنگ کی کائی کی طرح کی تہ ہے جو اکثر پودوں اور درختوں پر پایا جاتا ہے۔ اس لڑکی پر پولن لگا ہوا تھا۔ ہم کہانی میں بعد میں جانیں گے کہ ایسا کیوں تھا۔ پھر بعد میں کہانی میں ہمیں ایک لڑکی دکھائی گئی جس کا نام ہیرا ہے، جو دیکھنے میں بہت سادہ تھا۔ اس نے ایک دن پہلے ہی ایک کمپنی میں نوکری شروع کی تھی جس سے وہ بہت خوش تھی۔ یہ کہا جا سکتا ہے کہ اسے سب کچھ ویسا ہی ملا جیسا وہ چاہتی تھی، لیکن وہ اتنی سادہ تھی کہ اگر دفتر میں کوئی لڑکی اسے چھیڑتی یا اس کا مذاق اڑایا، وہ چیزوں کو سمجھ نہیں پا رہی تھی۔ ہیرا کے ماں باپ اس دنیا میں نہیں تھے۔ اس کی صرف ایک بڑی بہن تھی جو طلاق کے بعد ہیرا کے ساتھ اپنی بیٹی کے ساتھ رہتا تھا۔ ہیرا کو اپنے دفتر میں ایک لڑکا پسند آیا جس کا نام زیک تھا۔ وہ بھی اکثر اس کے ساتھ باہر جاتی تھی۔ ایک دن واپسی پر زیک نے ہیرا کو اس کے گھر چھوڑا اور اسے ایک پودا بھی تحفے میں دیتا ہے۔ زیک اسے میرے ساتھ رہنے کو کہتی ہے، اکیلے آگے بڑھو گے تو لوگ تمہیں جینے نہیں دیں گے۔ وہ کہنے کی کوشش کر رہا تھا کہ اگر اس نے اسے چھوڑ دیا تو پھر وہ اپنا کام کھو سکتا ہے۔ یہاں ہمیں معلوم ہوا کہ زیک ایک گھٹیا لڑکا تھا۔ وہ صرف ہیرا سے فائدہ اٹھانا چاہتا تھا۔ اسی رات وہ اس کے گھر ٹھہرا، لیکن ہیرا نے انکار کر دیا، لیکن وہ زبردستی اس کے گھر آئے اور ساری رات ہیرا کے ساتھ گزارتا ہے۔ جب وہ صبح اٹھتی ہے، وہ اس حقیقت سے بہت دکھی ہے کہ زیک نے اس کا استحصال کیا، لیکن اس نے اس بارے میں کسی کو کچھ نہیں بتایا کیونکہ اسے اپنے کیریئر اور نوکری سے بہت پیار تھا۔ وہ نہیں چاہتی تھی کہ ان سب چیزوں کی وجہ سے اس کی نوکری خطرے میں پڑ جائے، اس لیے اس نے ان تمام چیزوں کو اپنے اندر رکھا۔ ہیرا میں اکثر رات کو درختوں کے مونسٹر کا سایہ ہوتا ہے۔ وہ جب بھی لائٹ آن کرتی اور دیکھتی وہاں کوئی نہیں تھا، اسی لیے وہ بہت کم سوتی تھی۔ اس کا کوئی دوست نہیں تھا اور اب زیک بھی اسے چھوڑ چکی تھی۔ اب وہ زیک کے دیے گئے پلانٹ سے بات کرتی ہے۔ وہ دیکھتی ہے کہ جب زیک اس رات اس کے گھر آیا، اس نے اپنی جیکٹ اس کے گھر چھوڑ دی، تو ہیرا نے اسے ایک صوتی پیغام بھیجا، اسے آ کر جیکٹ لینے کو کہا، لیکن بعد میں وہ اپنا خیال بدل لیتی ہے اور وہ جیکٹ اپنے پاس رکھنے کا فیصلہ کرتا ہے کیونکہ وہ زیک سے محبت کرتی تھی۔ اگلے دن وہ بہت اچھے کپڑے پہنے آفس جاتی ہے تاکہ زیک اسے دیکھ کر اپنا دل بدل لے۔ جب وہ دفتر پہنچتی ہے تو ہیڈ لیڈر آ کر کہتا ہے، اتنے اچھے کپڑے پہن کر آفس مت آنا، اب کلائنٹ سے نہیں ملتے۔ زیک اس کے پاس آیا اور بتایا، میں نے دوا آپ کی میز پر رکھ دی ہے، آپ اسے کھا لیں کیونکہ اس رات ہمارے درمیان جو کچھ ہوا تھا، میں نہیں چاہتا کہ آپ کے ساتھ کچھ غلط ہو۔ ہیرا کہتی ہے، دیکھو میری بات سنو، ایک ساتھ بیٹھو اور بات کرو، لیکن وہ کہتا ہے، نہیں، اب میں تم سے پھر ملوں گا تبھی تم میرے ساتھ ایک رات گزارو۔ وہ اسے کہتا ہے کہ میں تم سے محبت نہیں کرتا۔ اس نے اسے گالی دی اور وہاں سے چلا گیا۔ ہیرا یہ سب سن کر بہت اداس ہو جاتی ہے اور باتھ روم جا کر دوائی لیتی ہے۔ پھر اس کا ساتھی اس کے پاس آتا ہے جو اسے اکثر چھڑتا ہے۔ وہ کہتی ہیں کہ اگر کسی کو آپ کی اور زیک کی کہانی کے بارے میں پتہ چل جائے، پھر آپ جانتے ہیں کہ آپ کے ساتھ کیا ہوگا، آپ اپنی ملازمت کھو دیں گے۔ یہ کہہ کر وہ وہاں سے چلی گئی اور پھر باتھ روم کی لائٹ آن اور آف ہونے لگی۔ یہ دیکھ کر ہیرا ڈر گئی۔ جب کچھ دیر بعد لائٹس ٹھیک ہوئیں اور وہ باہر آئی، اس نے دیکھا کہ باتھ روم کے دروازے پر پیلے رنگ کے پولن کی تہ لگی ہوئی ہے، جسے دیکھ کر وہ بہت حیران ہوئی۔ جس کے بعد اس کے باس نے اسے دفتر بلایا۔ وہ کہتا ہے، ہیرا تیرا کام اچھا چل رہا ہے، میں آپ کے کام سے خوش ہوں۔ رات کو ہیرا کی بہن اس کے گھر آتی ہے جو کچھ دنوں کے لیے کہیں گیا ہوا تھا۔ وہ ایک ساتھ کھانا کھاتے ہیں۔ وہ اپنی بہن کو بتانا چاہتی تھی کہ کیا ہو رہا ہے، لیکن نہیں بتایا۔ ہیرا کی بہن کی بھی ایک چھوٹی بیٹی تھی جو بیٹھا ڈرائنگ کر رہا تھا۔ جب ہیرا نے اس سے ڈرائنگ کا مطلب پوچھا، اس نے اسے بتایا کہ جب ہماری ٹیچر کا انتقال ہوا تو اس نے اسے ایک تھیلے میں رکھا، بعد میں اس کے جسم پر پھول اگنے لگے۔ ہیرا جب یہ سب باتیں سنتی ہے تو اسے بہت عجیب لگتا ہے۔ جس کے بعد اس کی بہن بھی تیار ہو کر کہیں جا رہی تھی۔ وہ اپنی بیٹی کو ہیرا کے پاس چھوڑ کر کہیں چلا جاتا ہے۔ کچھ دیر بعد ہیرا سو گئی اور جب وہ بیدار ہوئی اور دیکھتی ہے اسے گھر میں کہیں نہیں ملتا۔ ہیرا بہت پریشان ہے کہ اس کی بہن کی بیٹی کہاں چلی گئی ہے۔ جب وہ اس کی تلاش میں نکلتا ہے، وہ اپنی بہن کی بیٹی کو درخت کے عفریت میں تبدیل ہوتے دیکھتی ہے۔ یہ دیکھ کر وہ بہت ڈر جاتی ہے۔ پھر اس کی آنکھ کھلی، یعنی یہ صرف اس کا خواب تھا۔ پھر دروازے کی گھنٹی بجی۔
हीरा की बहन वापस आ गई। वो हीरा को बताती है कि इसने अपने दोस्त के साथ बहुत लुत्फ उठाया। यहाँ हीरा अपनी बहन को अपने और जैक के बारे में बताती है और वो रोने लगी क्योंकि हीरा अब भी इससे प्यार करती थी। जब हीरा की बहन अपने कमरे में जाती है, वो अलमारी खोलते ही अपनी बेटी को पाती है। वो बहुत डरी हुई थी। वो कहती हैं कि इसने ट्री मॉन्स्टर को देखा है। इसकी बातें सुनकर हीरा को यकीन आ गया कि वाकई एक दरख्त का मॉन्स्टर है जिसे इसने भी देखा है। लेकिन इसकी बहन के ख्याल में यह सब सिर्फ एक कहानी है। अगले दिन जब हीरा ऑफिस गई तो जैक इसी साथी के साथ बैठकर इसका मजाक उड़ाती है जो पहले हीरा को तंग करता था। वो हीरा को कुछ बात करने के बहाने मीटिंग रूम में ले जाता है जहां तमाम बुजुर्ग बैठे हीरा का मजाक उड़ा रहे थे। हीरा बाहर निकली और सीढ़ियों पर बैठकर बहुत रोई और जैक के बाहर आने का इंतजार करने लगा ताकि वो इससे बात कर सके। वो उसकी मोहब्बत में बहुत पागल थी कि वो इसकी हर शर्त मानने को तैयार थी। लेकिन जैक कहता है कि मुझे आपकी मजीद जरूरत नहीं है, मुझे कोई और मिल गया है। ये सुनकर हीरा बहुत उदास हो गई और रोते हुए बोली। उसे सर्दी लगती है और फिर उसकी नाक से पीले रंग का माय निकलता है। ये देखकर वो बहुत परेशान हो जाती है। जब वो बाथरूम जाती है और उसे देखती है, यहां तक कि वो अपने मुंह से खून की कै करती है। अब वो वहां दरख्त के इफरीत को भी देख सकती है। वो उन सब बातों से बहुत डरती है और चीखने लगती है। उनका सरबरा भी इसी गुस्ल खाने में था जिसने हीरा को बहुत डांटा कि उसे इतना शोर नहीं मचाना चाहिए था। वो उन सब बातों से बहुत तंग आ चुकी थी, इसलिए वो अपनी बहन से फोन पर बात भी करती है। अब हर रात हीरा को डरावने ख्वाबों ने सताया है और दरख्त मॉन्स्टर को भी देखा। एक दिन इसकी टीम लीडर हीरा से कहती है, बॉस ने आपको आला तरबियत के लिए मुंतखब किया है, वो तुम्हें अपने कमरे में बुला रहा है। जब हीरा अपने बॉस के पास जाती है तो वो हीरा से कहता है तमाम चीजों को भूल जाना क्योंकि वो जैक और हीरा के ताल्लुकात के बारे में जानता है और उससे कहता है कि वो अपने काम के लिए ज्यादा वक्त दे। वो इस सब से बहुत खुश थी। जब वो बाहर आया तो उसने लड़की को देखा जो उसे हमेशा तंग करती थी। उसने एक नोट पर उसके बारे में गलत बातें लिखकर उसके पौधे पर चस्पा कर दी थीं। ये देखकर उसे बहुत गुस्सा आता है। उसने लड़की को डांट कर कहा, मेरी चीजों से दूर रहना, उनके करीब भी मत आना। फिर लड़की जैक का नाम लेकर हीरा को छेड़ने लगती है क्योंकि जैक ने उसे तमाम बातों के बारे में बता दिया था। ये सब सुनकर हीरा को गुस्सा आ गया और गुस्से में उसने लड़की के बाल पकड़ लिए और फिर उसकी नाक से पीले रंग का माय निकलता है। अब हीरा मजीद परेशान हो गई। वो समझ नहीं पा रही कि इसके साथ क्या हो रहा है। एक रात बहुत ज्यादा पीने के बाद वो अपने दफ्तर चला गया और उस परेशान कुन लड़की के पौधे के अंदर नमक डालता है तो उसे कम किया जा सकता है और फिर अजीबोगरीब हरकतें करता है और वहीं सो जाता है। वो अपने ख्वाबों में ट्री मॉन्स्टर को दोबारा देखती है। सुबह जब सब ऑफिस आते हैं और हीरा को इस हालत में देखकर हैरान रह जाते हैं। लड़की भी आकर हीरा से कहती है जो उसे तंग करती थी, वो यहाँ क्या कर रही है, इसकी बातों से दूर रहूं। वो जानती है कि इसी ने इसके पौधे को खराब किया है। ये सब सुनकर हीरा को बहुत गुस्सा आया। वो कलम उठाता है और लड़की की टांग पर मारता है, जिसके बाद हीरा को नौकरी से निकाल दिया गया। वो दफ्तर के बाहर आकर बैठ गई। फिर इसका बॉस इसके पास आता है। वो कहता है फिक्र ना करो, कहीं और नौकरी मिल जाएगी, लेकिन तुमने एक गलत काम किया है, अब मैं तुम्हें दोबारा दफ्तर में नहीं रख सकता। बॉस दरअसल गलत शख्स था। वो हीरा से बहुत प्यार दिखा रहा था क्योंकि वो जैक की तरह इससे फायदा उठाना चाहता था। हीरा इस बात को समझती है तो वो वहां से चली जाती है। अब हीरा ज़हनी तौर पर बहुत उदास थी। वो घर जाती है और पहले पौधे पर बहुत गुस्सा करती है जो उसे जैक ने दिया था। लेकिन जैसे ही उसका गुस्सा कम हुआ, वो एक ही पौधे के बारे में बहुत बात करती है। एक दिन हीरा की बहन की बेटी ने पौधा तोड़ दिया, जिस पर हीरा ने उसे थप्पड़ मारा क्योंकि वो इस पौधे को अपना बच्चा समझती है। लेकिन उसकी बहन की बेटी कहती है दरख्त के मॉन्स्टर ने उसे ऐसा करने को कहा था। हीरा अब तक जो कुछ इसकी जिंदगी में हो रहा था उससे तंग आ चुकी थी, तो वो मदद के लिए जैक के पास जाती है। लेकिन दफ्तर में कोई उसे अंदर नहीं जाने देता। अब हीरा की बहन बाहर आती है जो उसे गाड़ी में बिठा कर ले जाती है। हीरा अपनी बहन को उसी रात के बारे में बताती है जब वो जैक के साथ थी। ये सब बातें सुनकर उसकी बहन ने इसे समझाते हुए कहा कि मेरी बेटी तुमसे मुआफी मांगना चाहती है क्योंकि इसने आपका पौधा तोड़ दिया। हीरा का कहना है कि नहीं, इससे मुआफी मांगने की जरूरत नहीं है, मुझे भी इस वक्त उसे थप्पड़ नहीं मारना चाहिए था। जिसके बाद हीरा अब इस पौधे को मिट्टी में गाड़ देता है और उसके गम में रोने लगता है। अब ट्री मॉन्स्टर उसके पास आता है जो उसके साथ रहना शुरू कर देता है। वो उसके साथ रहती और इससे बातें करती। हीरा ने खुद को मारने का सोचा क्योंकि इसकी जिंदगी में बहुत सी चीजें गलत हो गई थीं। फिर जैक इसके घर आती है जो शायद दोबारा इसके साथ जुल्म करने आई थी। इस बार हीरा डरी नहीं, उसने जैक को चाकू से मार डाला और फिर अपने ही बाग में एक कब्र खोदकर उसे दफन करती है। अगली सुबह हीरा अपनी बहन के साथ थी। उसने अपनी बेटी से मुआफी भी मांगी। उनके दरमियान सब कुछ ठीक था। हीरा अपनी जिंदगी में कामयाबी के साथ आगे बढ़ी और उसकी मुलाजमत का तनाव भी खत्म हो गया। उसने सोचा कि उसे कहीं और नौकरी मिल जाएगी। ऐसा लग रहा था जैसे वो जिच को मारने के बाद सुकून में आ गई हो। वो अपनी बहन और बेटी के साथ बाहर जाती है जिसके सामने दरख्त का मॉन्स्टर खड़ा था।
ये तीनों बगैर किसी खौफ के उसे देख रहे थे। तो दरहकीकत इस कहानी में बताया गया है कि मूनस्टर सिर्फ इन लोगों को नजर आता था जो अपनी जिंदगी में सदमे से गुजर रहे थे। हीरा की तरह वो भी अच्छी लड़की थी, लेकिन लोगों ने उसे सीधी जिंदगी नहीं गुजारने दी। उन्होंने इसका फायदा उठाया। जैक और दूसरी चीजों के बारे में वो अंदर ही अंदर दम घटती रही, लेकिन जब इसका पौधा टूट गया तभी उसे समझ आई कि उसे इन चीजों के साथ नहीं रहना चाहिए। उसे अपनी जिंदगी में आगे बढ़ना है। और वो दरख्त मूनस्टर अपनी बहन और बेटी को नमूदार हुआ, क्योंकि उन्होंने भी अपनी जिंदगी में बहुत कुछ बर्दाश्त किया था। इसलिए लोगों को कभी भी आपका फायदा ना उठाने दें, मजबूत बने। कभी किसी को यह महसूस ना होने दें कि आप उनके सामने कमजोर हैं। तो इस फिल्म में हमें दो कहानियां मालूम होती है। एक वो लड़की है जिसे हमने कहानी के शुरू में देखा था, वो जो उसकी जिंदगी से तंग आकर उसकी जान ले ली, और दूसरी हीरा जिसने जिंदगी में सब कुछ ठीक किया था। और उसके साथ ही इस फिल्म की कहानी भी यहीं खत्म हो जाती है।